जोहार, मोय अरुण और रौर मनक स्वागत करत हो DJ Arun Simdega YouTube channel में। आज एक धमाकेदार मेकिंग वीडियो हमें फिर से लेके आवत ही रौर मनक बीच में, जेकर स्टार कास्ट में है संगम जी और दिव्या जी। इकर में एक शानदार स्टोरी हमें बना ही, जे स्टोरी के रौर मन के मोय तनी बताए चाहो ना। एखन तकले मोय जितना भी स्टोरी वाला वीडियो बना हो उकर में से सबसे बढ़िया स्टोरी मोके ई स्टोरी कर लागलक, जेके लीक है भी संगम जी और एक्टिंग भी कर है संगम जी। यह एक नास्तिक व्यक्ति कर कहानी कर ऊपरे ई वीडियो हमें बना ही। शायद मोके लागेला रौरे मन ई वीडियो देख ले ही होई, और अगर रौरे मन देखी तो जरूर कमेंट करके हमके बताप, और जे मन नहीं देखी उमन के मोए आखिरी में बतामू कि ई वीडियो रौरे मन के कौन सा यूट्यूब चैनल में मिली। तो चलो वीडियो के हमें स्टार्ट करेला। एक शादीशुदा व्यक्ति जेके ईश्वर में कभी विश्वास नहीं रहेला, वो हमेशा नशा में रहेला और हमेशा दूसरों से लड़ाई झगड़ा करते रहेला। एक दिन ऐसा होवेल कि वो घर आवेल और अपन वाइफ कर सामने सिगरेट पिएला, जेकर से परेशान होई के पत्नी उके बताएं कि ये सब गलत बात है, नशा में नहीं रहे चाहिए और दूसरों से कभी लड़ाई झगड़ा नहीं करे चाहिए। लेकिन भी वो व्यक्ति हंसी में ले लेल और फिर से सिगरेट पिए लागेल। तो पत्नी उके बाइबल दिखायल और बतायल कि इकर में लिखल है कि ये सब करना बुरी बात है खे। फिर भी वो व्यक्ति कहे कि मोह इस सब में विश्वास नहीं करोन, और वो बाइबल धर के दोसर बट फेंक देल। और अगला दिन जैसन वो उठेल तब वो देखेल कि उसकर शरीर, उकर हाथ पाँव कोई काम नहीं करत है। वो जोर जोर से चिल्लायल और अपन वाइफ के बोलायल, बतायल कि मोर हाथ पाँव नहीं चलत है, मोर हाथ हिलत है, मोर गोड़ हिलत है, का हो जाहे। तब उकर वाइफ याद दिलायल कि वो बाइबल फेंक है, उकर वजह से उके ऐसन होई है। फिर वो याद करेल और बड़ी पछतायल। वो दिन कर बाद से वो हर दिन ईश्वर से क्षमा मांगेल और अपन शरीर के ठीक करे कर विनती करेल, फिर भी उकर शरीर ठीक नहीं होयल। सब तरह कर सुई दवाई करेन, फिर भी उकर हालत में सुधार नहीं होयल। एक दिन उकर वाइफ पादरी मन के बताएन उमना घर कर स्थिति के। पादरी मन आवेन, उकर लागिन विनती प्रार्थना करेन और कुछ ही देर में वो व्यक्ति स्वस्थ हो जाए। स्वस्थ होल बाद वो व्यक्ति ईश्वर के धन्यवाद देल और तुरंत ईश्वर कर स्तुति महिमा गीत गावेल। यह स्टोरी कर ऊपर हमें एक शानदार वीडियो बना ही। रौरे मन प्रिया music YouTube channel में जाऊ और ये वीडियो के जरूर देखू। और ये वीडियो में जे गीत आहे रौरे मन के बहुत ज़्यादा पसंद आवी, तो रौरे मन देरी ना करते हुए प्रिया music YouTube channel के सर्च करूँ और सब्सक्राइब भी करूँ, और इतना सपोर्ट करूँ कि प्रिया म्यूजिक हमेशा ऐसा ऐसा नया नया वीडियो लेते लानी। तो चलो आज कर इतना है और रौर मन से मैं विदा चाहो ना, लेकिन अगला वीडियो में फिर से हमें मिलब एक नया वीडियो मासी वीडियो में। तो रौरे मन जे जे के इंतजार रही वो यस कर कमेंट जरूर करब।